दिन आज को 8 दिन बीतीगला बतनक मु देखिली नयने कौटी खाऊब से कौटी शहीद कथा शुणिला बेलू एवं तार आत्मा जमा सही पारुनी ठाकुरे बड़ भाई जाइछथि जे ए पर्यंत घर को फेरे नाहंती ए प्रभु माधव जाइछथि जे ताकर मध्य किछि देखा नाही मु सही पारुनी ठाकुरे मु जमा सही पारुनी बहुत डेरी हो गला बहुमा बहुत डेरी हो गला भाई कौन है भाई आपण कांदुछंती कौन है हाँ बहुमा मते कांदीबाकू दियो भाई कांदी कांदी मो आखिर सब लुह तक शेष करबाकू दियो कौन है हरी कली बहुमा शेषरे महाबली बलराम जी हारी जाइछि ता माने मो सांबो को तुम्हें साथे धरि के नहीं बहुमा भाई शंभो कुमार को पिनी दे আজি जिसे मसाली बुइले नहीं भाई नहीं अपना मिछा कहू जाती ए मो सांबर के छे भाई मो सांबर के छे घुमा ए मो पर तार मां तक मो 10 मास 10 दिन गर्भरे धरी मो तक जन्म देछि आज आपण कौन कहते मो सांब को तुम्हें छाड़ी आसे तो मसाले घुमा नहीं भाई नहीं अपना मिठा तुम्हें आउ कांद नहीं बहुमा कन्हे घर को आसु आज सब होइब विचार बाल्य काले केते केते रथी को मारी थिला ताहारी हस्तरे किंतु आज कहीं से मूर्ख मय दत्त को करी अच्छी दया आसु कन्हे आसु आज सब होइब विचार हाँ बहुमा कन्हे घर को आसु आज सब होइब विचार अग्रज ताहार मरण मो हस्तरे थिले मु कोन ताकू बंचाई थांदी एई धरित्री पृष्ठ कन्हे से मूर्ख मते पुत्रहीनर जंत्रणा देई थांदा मोहर मथारे सब कपट खेल तो होर रे मिछ माया रे बांधु संसार पुतना कुखीर पाने हत्या कलु पुतना कुखीर पाने हत्या कलु केउ अस्त्र थिला करे तोर रे सब कपट खेल तोर तू होइथिलु जात मारिथिलु तुही केते दच केउ तोर थिला रे हस्तरे केउ तोर थिला रे हस्तरे कथा कहूछु नाना रंगर सब कपट खेल तोहर मधुमच्छ बहेले उतप्त धरिथिलु किरे तुही अस्त्र पक्ष फटाइलु पदा खाते पक्ष फटाइलु प्रजराज रवि चार रे सब कपट खेल तोहरा नहीं भाई नहीं पाषाण को जते छड़ा वर्षार आघात देले भी
ତାର ଯେମିତି କିଛି କ୍ଷତି ହୋଇନଥାଏ। ଚମ୍ପବତୀ ସେହିପରି ପ୍ରଭୁଙ୍କର ଯେତେ ଯେତେ ପୁତ୍ର ମଲେ ମଧ୍ୟ ନାଇଁ ଚମ୍ପବତୀ, ଏ ପ୍ରଭୁଙ୍କର କିଛି ଦୁଃଖ ନାହିଁ ଭାଇ, ଦୁଃଖ ନାହିଁ। ଚମ୍ପବତୀ, କାହାର ମରଣ କେଉଁ ଅସ୍ତ୍ରରେ ଅଛି ତାହା ତ ବିଧାତା ନିର୍ଣ୍ଣୟ କରିଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଏଥିରେ ମୋର ଦୋଷ ରହିଲା କେଉଁଠି ଚମ୍ପବତୀ? ପ୍ରଭୁ ଏଥିରେ ମୋର ଦୋଷ ରହିଲା କେଉଁଠି? ତୁମର ଯଦି କିଛି ଦୋଷ ନାହିଁ ପ୍ରଭୁ, ତାହେଲେ ଫେରାଇ ଦିଅ ମୋ ସନ୍ତାନ ଶାମ୍ବକୁ। ଚମ୍ପବତୀ, ହଁ ପ୍ରଭୁ, ଫେରାଇ ଦିଅ ମୋ ପୁତ୍ର ଶାମ୍ବକୁ। ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ଚମ୍ପବତୀ, ଉପାୟହୀନ ଯେ ଆଜି ମୁହିଁ ଏ ଧରିତ୍ରୀ। ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ଚମ୍ପବତୀ। যুগ যুগ অবতার নিয়ন্ত্রিতা নবে ছাড়। যুগ যুগ অবতার নিয়ন্ত্রিতা নবে ছাড়। মরণ বিচার পাই, মরণ বিচার পাই ছন্তি জন্তুপতি। ধৈর্য ধর চম্পবতী। আয়ুষ ଥିଲେ উৎপাত নিয়ন্ত্রী সমস্তে মর্ত্য। আয়ুষ ଥିଲେ উৎপাত নিয়ন্ত্রী সমস্তে মর্ত্য। কাল পুরি গলে সর্বে, কাল পুরি গলে সর্বে সুয়ন্তি ধরিত্রী। ধৈর্য ধর চম্পবতী। পুত্র শ্যাম্বর বিচার নিশ্চয় হইব স্থির। পুত্র শ্যাম্বর বিচার নিশ্চয় হইব স্থির। মনু চিন্তা দূর তুমে, মনু চিন্তা দূর তুমে প্রচার ভারতী। ধৈর্য ধর চম্পবতী। ତୁ ସତ କହୁଛୁ କହ୍ନେଇ, ଶାମ୍ବ କୁମାର ଫେରି ଆସିବ ଆମରି କୋଳକୁ। ଶାମ୍ବକୁ ପୁଣି ଦେଖିବା ଆମରି ନେତ୍ରରେ।
ଅଗ୍ରଜ କହ୍ନେଇ ମରଣ ସମୟ ଉପସ୍ଥିତ ନ ହେବା ଯାଏ କାହାର ନୁହଁ ମରଣ। କହ୍ନେଇ ଯେମିତି ଥିଲେ ଧ୍ରୁବ ପ୍ରହ୍ଲାଦ ଭକ୍ତ ମାର୍କଣ୍ଡ କହ୍ନେଇ କେତେ ଯେ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଇଥିଲେ ତାଙ୍କୁ, କହ୍ନେଇ ହେଲେ ସବୁ ହୋଇଲା ବିଫଳ। କହ୍ନେଇ ହଁ ଅଗ୍ରଜ ସବୁ ହୋଇଲା ବିଫଳ। କହ୍ନେଇ ଆମ ପୁତ୍ର ଶାମ୍ବ କର୍ମରେ ଯେବେ ନଥିବ ମରଣ, ନିଶ୍ଚୟ ଲେଉଟି ଆସିବ ଆମ୍ଭର କୋଳ। କହ୍ନେଇ ହଁ ଅଗ୍ରଜ ନିଶ୍ଚୟ ଲେଉଟି ଆସିବ ଆମ୍ଭର କୋଳ। କହ୍ନେଇ ପ୍ରଭୁ ଏବେ ମୋ ସାମ୍ବ କୋଉଠି ଅଛି? ଏ କୁହନ୍ତୁ ପ୍ରଭୁ, ମୁଁ ତାକୁ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଏ କୁହନ୍ତୁ ପ୍ରଭୁ, ମୋ ସାମ୍ବ ଏବେ କୋଉଠି ଅଛି? ଜମ୍ବୁବତୀ ପ୍ରଭୁ ଆସ ଜମ୍ବୁବତୀ, ଯିବା ଆମେ ଯମୁନା ନିକଟେ। ଯମୁନା ନିକଟେ? ଯମୁନା ନିକଟରେ ଥାଇ ଡାକିବା ଶ୍ୟାମ୍ବ। ପ୍ରଭୁ ଦେଖିବୁ ନିଶ୍ଚୟ ଲେଉଟି ଆସିବ ଆମ୍ଭର କୋଳକୁ। ଏବେ ଚାଲ ପ୍ରଭୁ, ଚାଲ ମୋ ପୁତ୍ରକୁ ଟିକେ ମୁଁ ଦେଖେଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି। ଚାଲନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଚାଲ। ଆସ ଜମ୍ବୁବତୀ, ଯିବା ଆମେ ଯମୁନା ନିକଟେ। ଅଗ୍ରଜ କହ୍ନେଇ ଆସ ଅଗ୍ରଜ, ଯିବା ଆମେ ଯମୁନା ନିକଟେ। କହ୍ନେଇ ଯମୁନା ନିକଟରେ ଥାଇ ଡାକିବା ଶ୍ୟାମ୍ବକୁ। କହ୍ନେଇ ଆସନ୍ତୁ ଅଗ୍ରଜ, ଆସ ଜମ୍ବୁବତୀ। ଚାଲନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ମାନି ଗଲି ରେ ମାଧର ମାଧବ, ମାନି ଗଲି ତ ଚକ୍ରାନ୍ତର ଖେଳକୁ। ତଥାପି ଦୁର୍ବଳ ନୁହେଁ এই মহাবলী বলরাম। যে বি মৌসে যমুনা নিকটে মূর্খ মেদত্ত পড়িলে মোহরি হস্তরে, মো তাকু ন করিবি ক্ষমা। এই মন হর লঙ্গরে বিদায় তাহারি বক্ষকু ভিঙ্গিবি সথল সাগরে। ও ভিঙ্গিবি সে অথল সাগরে।